हेलो, राम राम, नमस्कार। मैं जमना मारवाड़ी और आज के नए ब्लॉग में आपका स्वागत है। सभी म्हारे भाया बहनों नो घणा घणा। तो हेलो दोस्तों, कोम चलतो तपड़ घणा दिन हुआ भेळा कीनो नो। तो हेलो दोस्तों, आज है जको हूँ है जको तपड़ धोणो लागी हूँ हाकड़े। तो धोई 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 हाथ ही दुखण ढूक गया, घर पूरे रा तपड़ धोया। तो करो की, केरे सूटर, केरे पैंट, केरे जींस, केरे काई। और मैल ही घणो, जो दन एक तणी अठे भरी ने एक तणी उठे भरी, दो तणे भरे हो। और अजे तपड़ों रो तो आई को होंदो ही को आवे। तो हियाळे रा थोने ठा ई जे तपड़ ही घणा आवे और पेरे ही घणा, एक को बे बे तीन तीन तो पेरे। और मैलो कुछ पावे। और इया म्हारे नकटी बकरी बैठी है, थोने ठा ई है लाडकोड़ी। आ जो देणी, आ मिठान काई के काई नी के जो देणी। तो बकरी ही खने बादोड़ा बा जो देणी। और हूँ बैठी अठे तपड़ धो। तो सूटर न सालो न हालो न आज हूँ लागो जणो पछे पूरे घर रा तपड़ धोई टाळ छोड़ो कोनी। तो धो जणो तो हेंगो रे धो, नी जणो एकेरी को धो। तो बाईड़ो हेंगो ही तो हिनोन कीना है, मैं तो म्हारे को हिनोन कीनो नो को बात है। तपड़ों में ही पूरी वो धोण धोण में ही। हाँ, मैलड़ो कुछ उड़ाए, हमके की ये 10-15 दिन हुआ, हमके कोम ही कोम, पेला प्लास्टर टीपो, हमें रोंग भरी रसोई री, हमें रसोई ठामो। तो टाबरों रा बूटों रा मोजा, बूट, ढीकड़ा ने पूंछड़ा ने कई साइजे हेंग दीकरा धोवाड़े म्हारे गडो। तो जो दे भाईड़ो, हमें मैं तो भाई कपड़ा पर धोया, हमें मनो लागी तर। तो भाई लोटो है जो पाणी थोड़ो तोमड़ियो मेलियो तावड़े रे महीनो। तो पाणीड़ो पियो भाईड़ा, क्यों त्रोह मरो, तो रेड़ी लागी अणूती। तो रसोई री रोंग भरी ओ, ई ठो ठाऊं म्हारे किशन रसोई। तो हालो दोस्तों, मैं जाऊँ बकरिया लावण नो। अठे जोइए तो को घोने नो को बकरिया है, कोई नेड़ी में ही कोन करो कोई। सा उतरी री, जेड़े जाऊँ ये घोना ढळ गया। तो हालो दोस्तों, घोनो फिर फिर, फिर फिर न घोना हाथी आवे आप ही नी, कई ठा किए गया न किए नी गया। तो हालो दोस्तों, हमें आई री घेरे, पासी आई तो कटिया है जको पड़िया था सीमेंट आला। तो भाईड़ो मैं की है कि थोने ठा है सीमेंट आला कटा है ने, मैं खराब होण दो कोन। सीमेंट आला ने कटोना हैंग फूटरा हागड़ा हिरीखा काटपा, अरे धो आसा कर मैं ओई काम में ले ले। तो हालो दोस्तों, मैं हूँ कटोन है कतरनियो कर पूरो नो कतरो, कतरपा और पसे इयो नो की है कोई कोम रे में लेओ, कोम रे में की लेओ की नी लेओ, वो थोनो हूँ बता दई, कोम लई उ दिन थोनो हूँ बताई दई। तो हालो दोस्तों, मैं कटा तो हैं काट दिया और फलाणो जी लागोड़ा है धोण महीनो। तो हमें हेंग आसा धो धो पूरा कटा हेंग धोए, हूँ कटा काटो फलाणो जी है जको धोए, धो धो कटा पूरा हकवो और धो पान हगड़ा आसान पसे यो कटो नो लेहो कोम रे महीनो, कोम रे महीन की लेहो, ओ तो वीडियो हूँ कोम रे महीन लई जक दन बनाई और कटा ए धो जको बनाओ। कटा धोते धोते फलाणे जी मेमो कर दी मजाक। हूँ तो डर गई, मैं जन म्हारे माथे में की है, हूँ तो म्हारे आप रोल बैठी थी। जेड़े म्हारे ओंख रे महीने कुटली नोख दियो ओंख रे महीने। मैं कहे, ओ की है कालो कालो म्हारे माथे घातो भाई, मने आवे डर। तो यो बैठा बैठा मजाक कर दी, म्हारे नोख दियो कुटल ओंख रे महीनो। तो हालो दोस्तों, हमें हूँ कटिया हुई धोवा, फलाणी धोते धोते आहल गया और हमें हूँ धोण लागी कटा। तो कटा कम है कोन, 30-40 कटा है, काटिया हूँ, हमें धो हूँ। और आसे आसे पानी में बे पानी धो आसा कर कटा हको, हको परा पसे की कोई काम ले हूँ। तो हालो दोस्तों, मैं है जो की है कटियो है नी, यही मैं थोन ठा है सुखड़ा घणा हूँ। जो यही मैं खराब होण दियो कोनी। क्यों बीजा तो है जो परा नोक दे, खेड़े में नोक दे, की कर दियो, मैं खेड़े में नोको कोनी मारे। कि ये खराब खात हुओ न कटे रो तो मार धोन को है। तो मैं मारे धो धो मैं ले ले हूँ कोम। कोम की किंकर थोन ठा ई जे हूँ थे हेंग बता। तो भाईड़ो धो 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 कटिया, मारा तो हाथ था जो कोई दुखन ढूक गया पूरा पूरा। हेंग धो धो कटिया नो की ये हियाळे रे महीना हाथ पूरा ही फाटोड़ा है। और फलाणो जी है जको पड़िया फुरणी और माथे हाथ फेरे और हूँ ही है जको आळ दी। तो भाईड़ो की करो, की नी करो, फलाणे जी ने कहियो, हमें मने बैठी बैठी नो हमें की करो, की याद आवे थोने ठा, मिर्ची बड़ो याद है। फलाणे ने कहो, हमें थे मने मिर्ची बड़ो लाई दियो, भूख लागोड़ी है, तो ठोको रो। फलाणे ने कहे, भाई मिर्ची बड़ो तो है कोनी, ऊँट वाला मींगणा परा खा ले। मैं ऊँट वाला मींगणा हूँ तो को खाऊँ भाई, थे हीज खाओ। तो मिर्ची बड़ा भाई मनो हमें यूं खुड़ावे नो को करे, और मैं हमें कटिया वाली